सरा इच्छा होई बाकी आई रूपा जी हमारा रंजीत भैया के आदेश में आईने अंजनी चाचा लगे धाका कोइले बड़े हमरा गीत पर आ सोनू भैया असलेदार कार्यक्रम तो सगरो हो सकता बाकी जे कार्यक्रम के आयोजन करता बा ऊ कतना लयदार वो हमरा सोनू भैया से केहू सीखे एक एक गीत लो अब वो गीत नहीं मने हो आए गोंजनी चाचा बजौले बड़े वो गीत नहीं मने तो उहे सुना देते हमें लपेट दे भोगे वो हम उहे सुना दे सब कलाकार के धन्यवाद हम सोनू भैया की ओर से दे बाकी आज के मुख में सोनू भैया ऋतु राय के धन्यवाद दी कि आज यही बेचारी के फोन गइल मैसेज गइल हम कहनी कि ऋतु अगर खाली हो खबू तो ये हमारा अपन प्रोग्राम बा हमारे खातिर आज हो बेचारी आ गई बड़ी एक धन्यवाद सही आने वाला समय में आज तो हिट बाड़ू बाकी वाला समय में तारा और दिन पर दिन हमनी से जहाँ बनी बनी बाकी वाला समय में तहार बहुत भविष्य उज्जवल बा सही हमनी के का उज्जवल होई हमनी के तो रूम में बंद होकर झगड़ा करत एगो गीत बा हमारा अंजनी चाचा के बजावल श्री जी म्यूजिक प्रेजेंट से आइलो बा चाचा जब मन से बजा दे हैं तो जानी रंजीत भैया के गीत सुंदर हो आवाज भले रही मन ना हो पिया प्रदेश जाए के तैयारी कइले बड़े मेहरारू कहते कि राजा जी बाहर मत जाई आ समय के अनुसार 2 बजे घड़ी में बजे जा रहल बा देखी जे गीत कैसन होके के चाहिए कि पिया कहले मारा चंदन जी रो रहे नहीं आज का जाने कहे आज तू हमरा पहाड़ ओस लगता आजे हो और दिन अरे तो निमन कइलो ये तो बहादुर में कोई तोड़ गइलो सही पिया कहला महारा जाई अरे जी अरे कुछ दिन में लवटी रया किया हो मोरे रामा ये रामा आहो मोरे रामा अरे सुगवाऊ गोते पियावा आहो मोरे रामा सुगवाऊ गोते पियावा पिया कहल बहारा पिया कहल बहारा पिया कहल पिया कहल बहारा पिया कहल बहारा
लाखों बेरिया कोई तो न बोलो छोटा भाई हो जाया नहीं अब देती रे को बहु जाया नहीं देती को बहु लाखों बेरिया कोई तो न बोलो आहो मोरे रामा अरे पहिले से रहती तो निभर जागलो एगो हमरा गायत्री बाबा गीत गौले रहले सुनो भैया शीशा में सवारिया सवारिया देसिया बोलो मोर देसिया ओई हनेरा बोलो मोर देसिया ए भजपत झाकला रई कांगरेसिया बोलो मोर देसिया पहिले से रहती तो निभर और क्या कहतरी अंत में लांबा बाबा के अंत कर दिए गार्जियन के आशीर्वाद मिलो यह त मेन पूंजी अंजनी चाचा सोनू भैया से आग्रह करब कि तनी अंजनी चाचा के सम्मानित कइल जाओ सही सही हमारा रामायण चाचा छे हरवा चिन्हल बाकी बियाह में दाढ़ी मोछा रंगार लेल बनी त नाची हमारा बाबूजी के आशीर्वाद मिलल जय हो आ तनी सोनू भैया अंजनी चाचा के अलग से स्वागत होखे आ जब अंजनी चाचा के स्वागत होई तो मैं टीमवा के लोग सोचिए जे कि देखो ना अंजनी भैया के ढेर स्वागत होता हमने के कोई पूछत नहीं थे तो बारी बारी से सबकर स्वागत होखे अरे कहो तो भिखारी दासो अरे दिया राम घरवा खास कहता भिखारी दास कहता भिखारी दास अतियारा में घर बा खास किया हो मोरे रामा ए रामा आहो मोरे रामा रामा अरे ये सोची मनवा भइले पागल आहो मोरे रामा ये सोची मनवा भइले पागल दिन में लो